हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। तो शूटिंग मोबाइल से करथो कि कैमरा से करथो? मैं तो मोबाइल से ही शूट करता हूँ। अभी मोर कहाँ अभी आईफोन हवे, जोन अभी पैसा देना बाकी हवे आईफोन के। अच्छा, और मोर सबसे ज़्यादा दादी नाम बहुत ज़्यादा फेमस हवे। अच्छा, दादी मतलब आप मन के एमपी में दादी के मतलब का होथे, थोड़ा बता रही? दादी के मतलब होथे बड़े भाई। अच्छा, दादी मतलब बड़े भाई होथे। हाँ। तो आप मन के वीडियो में बहुत सारा आप मन के लड़की मन के साथ भी काम करथे, तो आप मन के गर्लफ्रेंड हवे कि नहीं, ये भी बता रहितेव। मैरिज के का प्लान है, कब तक आप मन शादी वादी करत ह, बता रहितेव। अभी मोर मैरिज के कोई प्लान नहीं है यार, मैं शादी करके बर्बादी नहीं होना चाहूँ। और आप मन के अगर पेमेंट के बात करें तो कतेक पेमेंट आप मन ले ले हो, मंथली पेमेंट कितना आ जाथे आप मन के? करीबन 8-9। अच्छा। 8-9। कितना बार आप मन के पेमेंट आ चुके हो यार? करीबन ज़्यादा नहीं, 2-3। अच्छा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन ह देखत हो मनोहर पटेल यूट्यूब चैनल। और आप मन ला पता है, हम अपन चैनल के माध्यम से लोक कलाकार मन ला मिलाते रहिथन, पर संगवारी हो, आज आप मन ला हमन ह कॉमेडियन से मिलाने वाला हन, जो ह एमपी के फेमस कॉमेडियन हवय। तो भैया, आप मन ह अपन पूरा परिचय दे रहितेव, कहाँ रहिथव, आप मन के गांव कौन सा है, कौन सा जिला पड़थे, काबर के आप मन के कॉमेडी ला तो देखथे लोगन मन ह, पर ये नहीं जाना कहाँ के रहइया हो, तो आप मन अपन बारे में बता रहितेव, आप मन के पूरा परिचय। सब झन ला जय जोहार और सब झन ला राम राम और सब झन ला जय सेवा। मोर नाम हवे रे नरेश और मैं सरनेम भवेदी लिखथों और मैं ग्राम खमरिया के आऊँ, जिला डिंडौरी, मेहंदवानी ब्लॉक, कठौतिया पोस्ट ऑफिस पड़थे मोर। और काहीं बताओ मोर बारे से, बताओ। अच्छा, आप मन ये बता रहितेव, आप मन ह सबसे वीडियो बनाए ला कब से शुरू करे रहे हो, कैसे आप मन ये वीडियो बनाए ला चालू करे हो, कहाँ से सीखे हो, तो आप मन बता रहितेव। मैं जब करीबन 17-18 साल की उम्र में रह रहा हूँ ना, त मतलब कि वीडियो देखत रहूँ तो मोला ऐसे लगत रहा यार कि मैं भी ऐसी वीडियो बना पाता हूँ, लेकिन यार उतना मोर काम व्यवस्था नहीं और फिर कोई सिखाने वाले नहीं, तो इसलिए मैं मतलब मोला यूट्यूब के सहारा लेला पड़िस। मतलब यूट्यूब से दूसरन की वीडियो ला देख देख के, इसको एडिट कैसे करते हैं, उसको एडिट कैसे करते हैं, इन सब ला देख देख के मैं वीडियो एडिटिंग सीखूँ। वीडियो एडिटिंग सीखने के बाद मैं रोस्ट वीडियो स्टार्ट कर दिया हूँ। पहले रील्स वीडियो बनात रहूँ टिकटॉक में। अच्छा, टिकटॉक में। अच्छा, कतेक फॉलोअर रहिस टिकटॉक में आप मन के? पूरा 1500 रह रहा है। अच्छा। पूरा 1500 फॉलोअर्स रह रहा है टिकटॉक में। और उसके बाद फिर रोस्ट वीडियो बनात रहूँ, तो मोर एक ठो चैनल रह रहा है, जिनके नाम रह रहा है रोस्टिंग तड़का। ओमा के रोस्ट वीडियो बनात रहूँ मैं, हाँ। मतलब कि वैसे थोड़ी सी छत्तीसगढ़ी में भी रहत रहा है, थोड़ी सी हिंदी में भी रहत रहा है, थोड़ी गाली गलौच वाली वीडियो भी रहत रहा है। मतलब देखइया मन के ने फुल एंटरटेनमेंट कर देत रहूँ। अच्छा। और अभी फिर उसके बाद फिर जब एक वीडियो बनाए रहा हूँ मैं, जोन में माया वाया न करे रे, रिचार्ज खत्म हो गइस वाले डायलॉग रह रहा है। अच्छा। हाँ। थोड़ा एला बता दे रहितेव, वो का बोलथे का जो सीन रहिस हे, ओखर बारे में थोड़ा एक्सप्लेन कर देते, काबर कि यही वीडियो से आप मन ला लगभग पहचान मिले हवय, तो एकर डायलॉग ला बता दे रहे। वीडियो से पहचान नहीं मिल रहा है, यह वीडियो मोर जरूर वायरल गए रहा है। अच्छा। लेकिन यह वीडियो जैसे ही वायरल गइस ने, जैसे ही वायरल गए रहा है, वैसे ही ने या मोर यूट्यूब चैनल ला कोई हैक करके डिलीट कर दे रहा है। अच्छा, वो वीडियो डिलीट कर दे रहे हैं। वीडियो ला नहीं, पूरे यूट्यूब चैनल ला डिलीट कर दे रहा है। अच्छा। मतलब कि रोस्टिंग तड़का नाम से यूट्यूब चैनल रह रहा है ना, वो ला पूरा डिलीट कर दे रहा है। उसके बाद मैं 4 से लेके 5 महीना तक ने वीडियो से थोड़ी सी अच्छा नहीं लग रहा है मोला। अच्छा, मतलब उदास हो गए रहे हो आप मन। तो फिर मैं वीडियो बनाना ही बंद कर दे रहा हूँ। उसके बाद फिर मोर मन में ख्याल आइस यार कि नहीं यार, आगे पढ़ाई लिखाई तो कछु करे नहीं हूँ, तब वीडियो ही बना लेना चाहिए। अगर सक्सेस हो गया हूँ तो ठीक है, और नहीं हूँ तो अब का करूँ, लेकिन कोशिश जारी रखे रहूँ, यह तो कन्फर्म हवे। मैं कोशिश जारी रख रहा हूँ, पहले से नहीं, अभी से नहीं, पहले से बहुत ज़्यादा ही कोशिश करे हूँ, इतना कोशिश करे हूँ, कहूँ यह लगाओ तो वायरल होही, कहीं वह लगाओ तो वायरल होही, लेकिन वायरल होइस त फिर वो भी गाँव के भाषा से होइस हे। जब मैं वीडियो बनात रहूँ ना, तो गाँव के भाषा जो यूज करे रहूँ, गाँव के भाषा से वीडियो बनाना स्टार्ट कर रहा हूँ। आदमी ला कहना चाहिए सबसे अलग, वीडियो में सबसे अलग होही तबे जाके वायरल हो सकता है। इसलिए मोर वीडियो में सबसे ज़्यादा अलग होथे गाँव के भाषा। और दूसरी बात यह होथे कि कॉमेडी रहथे, मतलब कि अगर कोई सैड भी रहे ने तो मोर वीडियो ला देख के हंस लेथे। और एक बात तो सही है, भले पैसा कमाओ या ना कमाओ, लेकिन दूसरन के, अगर दूसर मोर वजह से अगर देख के हंस रही है ने, तो इतने बहुत काफ़ी है। अच्छा, तो के साल हो गए होही आप मन ला वीडियो बनावत अभी? करीबन 4 साल होने लगिस। अच्छा। और सबसे ज़्यादा आप मन के जो वीडियो ह वायरल हो रहिस, ओखर बारे में बता रहितेव, ओखर डायलॉग ला भी सुना दे रहितेव। सबसे ज़्यादा वायरल ये वाले हो रहा है, मतलब कि डंडौरी में बनाए रहा हूँ, तेन अभी मतलब कि यूट्यूब में भी शॉर्ट में भी ट्रेंडिंग में है वो वाली वीडियो, जोन मतलब कचरा वचरा के माध्यम से बन रहा है। ओमा के दो दीदी रह रहा है और एक मैं ही रह, नहीं, तीन दीदी रह रहा है डंडौरी साइड के। अच्छा। उन्हीं रह रहा है और एक मैं रह रहा हूँ। ओमा के ऐसे कछु नहीं हो रहा है, बस हिनला भी साफ कर दे वाले रह रहा है डायलॉग। अच्छा। त मतलब कि हुन कहत रहा है कि तोला ना देख रे टूरा, हम फोटो खिंचवात हन। अच्छा। हाँ, यही वाले डायलॉग मतलब कि वीडियो में रह रहा है। बा अभी यूट्यूब में सबसे फर्स्टे में हवे। अच्छा। और उसके बाद फिर दूसरा में यह रह रहा है कि न तरना चाहत हों, न जहर खा के मरना चाहत हों, मोर बस एक ही ठो ख्वाहिश है, बस एक झन टूरी ला किस करना चाहत हों। ये वाली शायरी भी रह रहा है। बहुत ही बढ़िया बढ़िया आप मन के ये शायरी रहिथे, जेखर से गुदगुदा देथव जतेक भी आप मन के फैन हे ओमन ला। अच्छा, आप मन जब वीडियो बनाए ले स्टार्ट करे तो आप मन के गांव के पारा पड़ोसी मन के का सपोर्ट रहे, का बोलत रहिन? काबर के गांव स्तर से कुछ भी चालू करबे तो बहुत पैर खींचथे, ताना मारथे। आप मन के का स्थिति रहिस हवय? मोर भी वैसे रह रहा है, ताना मराई, फिर मतलब कि अभी भी बहुत झन ताना मार देथे, लेकिन अभी मोला कोई फर्क नहीं पड़े, काहे ला कि जितना गांव में मोला चाहन वाले नहीं है, उतना मोला बाहर चाहन वाले हवे। और मोला तो ऐसे गांव से कोई मतलब ही नहीं है, बस इसलिए काहे ला कि अभी भी सपोर्ट करत हे, पहले नहीं करत रहा है, लेकिन अभी बहुत सी आदमी ऐसे है जो अभी सपोर्ट कर रही है ने, लेकिन पहले कोई नहीं करत रहा है। और पहले मोला बाहर के आदमी ही सपोर्ट करिन हे बहुत ज़्यादा। अब गांव के आदमी सब झन अच्छा है, ऐसे मैं कोई ला बुरा नहीं कह सकूँ। अब अभी पहले साथ नहीं देन त का होइस, अभी तो दे रही है ना सब कोई साथ। अच्छा। अउ आप मन के पढ़ाई लिखाई के बात करें तो कहाँ तक आप मन पढ़ाई लिखाई करे और आप मन के उम्र ला भी बता दे रहितेव? मैं 10वीं क्लास पास हूँ और मोर उम्र हवे करीबन 20 साल कंप्लीट हो गइस, 21 रनिंग है। अच्छा, वो आप मन के वीडियो में बहुत सारा आप मन के लड़की मन के साथ भी काम करथे, तो आप मन के गर्लफ्रेंड हवय कि नहीं, ये भी बता रहितेव। मैरिज के का प्लान है, कब तक आप मन शादी वादी करत हव, बता रहितेव। अभी मोर मैरिज के कोई प्लान नहीं है यार। मैं शादी करके बर्बादी नहीं होना चाहूँ। अगर मैं शादी कर लूँ तो फिर मोर साथ कोई टूरी वीडियो नहीं बनाई। अच्छा, ये कैसे लगता है कि शादी करके बर्बादी, कैसे, मतलब ये बता रहितेव? हाँ, ये डायलॉग है, मतलब बहुत अक्सर ये सुने बर मिलथे। बर्बादी तो होई। अच्छा, आप मन ला कैसे लगथे, मतलब शादी के बाद कैसे बर्बादी हो जाथे? बर्बादी ऐसे काज होई, जब मैं शादी कर लूँ, हाँ। उसके बाद जैसे कि अभी मोर साथ बहुत सारे लड़की लड़का ऐसे फोटो वोटो खिंचवाए ला आथे, फिर वीडियो बनाए ला आथे, वह बंद हो जाही। कैसे बंद हो जाही? जैसे कि अगर कोई टूरी अगर मोर से फोटो खिंचवाए ला आही, तो वह कही, "नहीं यार, एक शादी हो गई, नहीं, ऐसे दूर रहबो, नहीं, एक पत्नी हमला फिर।" अच्छा। हाँ। और तो गर्लफ्रेंड के बारे में अभी बता रहितेव, गर्लफ्रेंड हवे कि नहीं है? हाँ, मोर कहाँ अभी गर्लफ्रेंड नहीं है। मैं यार, अभी मैं वीडियो ला ही टाइम नहीं दे पाऊँ, तो फिर गर्लफ्रेंड ला कहाँ से टाइम देहूँ? मोर कहाँ सच में बिल्कुल भी टाइम नहीं रहे करे। मैं अपन दादी मन से तक अच्छा से बात नहीं करे करूँ। उन ला पता है मोर स्थिति सब झन ला। यही के मारे तो मैं अपन नंबर ला बंद रखे हूँ कि यार मैं वीडियो में ज़्यादा से ज़्यादा फोकस करूँ। अच्छा। अब मोर नंबर चालू रह रहा है तो बहुत सारे कॉल आता है। अब कौन कौन से बात करूँ मैं? एक एक आज मैं नंबर फॉरवर्डिंग करे हूँ, तो कम से कम अभी थोड़ी सी राहत हवे। सबसे मैसेज से बात कर लेथों, ऐसे कछु बात नहीं, लाइव आके बात कर लेथों, मैसेज से बात कर लेथों। अच्छा। अच्छा, घर परिवार में कौन कौन हवय, बता रहितेव, कैसे सपोर्ट मिलथे फैमिली से आप मन ला? फैमिली से पहले तो नहीं मिलत रहा है, पर अभी मिल रही है ऐसे थोड़ी बहुत। अब मम्मी पापा ऐसे ज़्यादा पढ़े लिखे नहीं है, वही पुराने सोच के आदमी हवे, त न समझत रहा है ऐसे कछु, लेकिन अभी थोड़ी बहुत अर्निंग वगैरह होने लगिस ना, तो हमला मतलब कि यह लगत होही कि हमारा बेटा कम से कम पढ़े नहीं है, त कछु तो कर रही है ऐसे। अच्छा। हाँ, अब हुनला भाई मोर तरफ से भली कैसे होए, मतलब कि लड़की बनो या लड़का बनो, मतलब थोड़ी सी अजीब लगत होही ना, मैं लड़की लड़का दोनों बन जात हूँ। कब का लड़की जैसे पहिर लेथे तो का कर लेथे, मेकअप कर लेथे, ये सब कहत होए। हाँ, मतलब ऐसे कुछ लगत होही हुनला, लेकिन ऐसे कछु ना होए, अगर आगे बढ़ने है ना तो सब चीज़ करे ला पड़थे। अच्छा, मतलब बिना शर्म करे ही आगे बढ़े जा सकत हे। हाँ, बिना शर्म करे ही आगे बढ़े जा सकथे। अगर सोची कि नहीं मैं लड़का हूँ और मैं लड़की बनूँ तो बहुत ज़्यादा ही शर्मिंदा की बात है। तब भाई इंसान बहुत नीचे जाही, आगे ना बढ़ सकी। अच्छा, तो भाई जैसे आप मन की वीडियो ह तो रोजे आवत रहिथे कि टाइम टाइम में आथे, मतलब एक वीडियो ला के दिन में आप मन ह शूट करथव और कैसे टाइप के बैकग्राउंड लेथव आप मन ह, और गांव में आप मन अकेले हो के और बाकी साथी कहाँ से लाथव, बता रहितेव एखर बारे में। मोर वीडियो में जितना भी दिखाए नहीं तेन सब सब्सक्राइबर आय मोर, और जितना भी लड़की लड़का है तेन सब सब्सक्राइबर आय। मोर पार्टनर कोई नहीं है, मैं अकेले छूँ। और जितना मतलब कि मिले ला आथे, त फिर कहथे कि नहीं दादी, तोर साथ वीडियो बनाने हैं। मोर सबसे ज़्यादा दादी नाम बहुत ज़्यादा फेमस हवे। अच्छा, दादी मतलब आप मन के एमपी में दादी के मतलब का होथे, थोड़ा बता रही। दादी के मतलब होथे बड़े भाई। अच्छा, दादी मतलब बड़े भाई होथे। हाँ, और लड़की हो या लड़का हो, सब कोई मोला दादी कहथे। अच्छा। हाँ, कहाँ जात हस दादी, कैसे हस दादी, मतलब मोर, मतलब कमेंट भी करही नहीं दादी, स्टोरी भी लगाही दादी। अच्छा। मतलब कि दादी, दादी कह के, मतलब कि एक तरीके से दादी से पहचान है। अच्छा, मतलब आप मन के ये अब ये बोले जाए यूट्यूब में जो आप मन के सफर चलत हे, तब से आप मन की ये दादी वर्ड है, मतलब नाम फेमस है। दादी वाले वर्ड ने बहुत ज़्यादा फेमस है मोर यूट्यूब। अच्छा, और के दिन लग जाथे आप मन की वीडियो शूट करे में, के दिन में आप मन वीडियो लेके आ जाथव? हाँ, करीबन 2 से लेके 3 दिन शूट कराए में लग जाथे, चौथा या पाँचवें दिन में वीडियो ला देथे, मतलब हफ्ता में एक वीडियो तो आना ही है। अच्छा, और अभी आप मन के चैनल में कतेक सब्सक्राइबर? काबर कि मोर चैनल भी नया ऑडियंस है, तो थोड़ा आप मन के चैनल के नाम ला बता दे रहिथव, काबर नया ऑडियंस है, कौन भाई ऐसे करके बाकी मन नहीं जानही, तो आप मन के चैनल के नाम, कतेक सब्सक्राइबर है, बता दे रहिथव आप मन। हाँ, मोर करीबन अभी 27,000 पहुँचने वाले हैं सब्सक्राइबर, 26,000 पहुँच गए से। बस तुम्हारा मया दुलार सपोर्ट की वजह से अभी इतना दूर तक हम पहुँचे हूँ और आशा करता हूँ कि आगे भी ऐसे सपोर्ट करो। अब मेहनत तो कर रहा हूँ, जितना हो सके मोर से जितना बनथे उतना मेहनत करता हूँ मैं। मेहनत में मैं कोई भी कमी नहीं राखूँ, बस सपोर्ट करे ला मत छोड़ो। अच्छा, और चैनल के नाम आप मन के एनकेबी रोस्टर ही है? हाँ, एनकेबी रोस्टर। अच्छा, और आप मन के अगर पेमेंट के बात करें तो कतेक पेमेंट आप मन ले ले हो? मंथली पेमेंट कितना आ जाथे आप मन के? करीबन 8-9। अच्छा। 8-9। कितना बार आप मन के पेमेंट आ चुके हो? करीबन ज़्यादा नहीं, दो तीन। अच्छा। चलो, कम से कम मेहनत के रंग अब लाए ला। थोड़ी बहुत अच्छा लगिस। पहले वीडियो बनात रहा होता, मतलब कि फर्स्ट पेमेंट आ रहा है ना, तो बहुत ज़्यादा एक्साइटेड रह रहा है कि भाई कहूँ से तो होए पैसा ऐसे, मतलब कि एक तरीका से 3-4 साल तक ना अगर मेहनत करबे और ओके फर्स्ट पेमेंट आई, भले 1 रुपये के कहला नहीं आया, लेकिन 1 रुपये भी आही ने, तब एक तरीका से बहुत ज़्यादा ही वैल्यू रहथे ओके, बहुत ज़्यादा। त आए रहा है पेमेंट, मोर फर्स्ट पेमेंट करीबन वही 7 तक तकन। अच्छा, और जैसे अभी तक आप मन ह वीडियो बनाए ले स्टार्ट करे हो, तो अभी तक यहाँ पहुँचे में आप मन ला का का परेशानी के सामना करे ल पड़िस हे, बता रहिथव? कछु के परेशानी के तो अभी सामना करे ला पड़े नहीं है। पहली बात मोर कहाँ पहले मोबाइल एक ठो रह रहा है, मतलब दो मोबाइल रह रहा है। अच्छा, आप मन वीडियो शूटिंग मोबाइल से करथव कि कैमरा से करथव? मैं तो मोबाइल से ही शूट करता हूँ। अभी मोर कहाँ अभी आईफोन हवे, जोन अभी पैसा देना बाकी हवे आईफोन के। अच्छा, और बता दे रहे हो कि आप मन के चैनल भी हो गए रहिस, कैसे का हो रहिस, कब हो रहिस हवे? अभी आज से करीबन 4, 5, 6, 7 दिन पहले मोर चैनल हैक हो गया है। कोई राजस्थान के बंदा है, मोर चैनल हैक करके और मतलब कि पैसा वगैरह मंगाता रहा है। और मोर चैनल से करीबन 15 से लेके 20 वीडियो डिलीट भी हो चुके हैं, जोन मेन मेन वीडियो रह रहा है, जैसे कि दिवाली धमाका, उसके बाद फिर न्यू ईयर धमाका, बहुत सारे ऐसे वीडियो रहा है जोन डिंडौरी में शूट हो रहा है, बिछिया में शूट हो रहा है। इन सब वीडियो डिलीट हो चुके हैं, चैनल में नहीं आवे उन वीडियो। तो फिर मतलब कि बहुत ज़्यादा धमकी देता रहा है कि यार, मतलब अगर आप मेरे को पैसे नहीं दोगे तो मैं आपका पूरा वीडियो डिलीट कर दूंगा। हाँ, मैं मानता हूँ कि अगर रिकवर कर सकत रहा हूँ मोर चैनल ला, पर पूरा वीडियो डिलीट करतिस त चैनल ला रख के का करता हूँ, एक आज मोला पैसे देला पड़िस। अच्छा, तो कितना पेमेंट ले लिस आप मन से? करीबन 10,000 ले लेसे। अच्छा। 1 रुपया कम न करे या बड्डो। अच्छा, ये बड्डो के मतलब का होथे आप मन के एमपी में? बड्डो के मतलब एक तरीके से प्यार से नाम, मतलब कि हमार कति ना बोले करे ला, सबसे ज़्यादा मंडला जिला में बोलथे। अच्छा। बड्डो, बड्डो मतलब होथे बड़े भाई जैसे ही। अच्छा। हाँ, अपन से जैसे अगर कोई बड़े रहिन ने तो उनला बड्डो कह सकथन अपन। अच्छा। हाँ। अच्छा, तो आप मन ला कइसे लगथे जब आप मन एक जीरो गांव स्तर से उठ के अतिक सोशल मीडिया के जरिए से इतना दूर दूर आप मन के एक पहचान बन गे हवे तो? ऐसे पहले पहले थोड़ी अजीब लगत रहा, जैसे कहूँ जात रहा तो आदमी जुर जात रहा फोटो वगैरह खिंचाई में, त मतलब कि थोड़ी सी शर्म टाइप के आवत रहा, पर अब आदत सी हो गइसे, सब झन के इतना प्यार व्यार मिलथे त ऐसे कछु नहीं लगे, बस इतने है। अच्छा, और कुछ कहिहा जतेक भी ऑडियंस है, आप मन के फैंस है जो आप मन ला देखत हवय? मोर जितना भी ऑडियंस है और जितना मोर फैन हवे, तेन सब झन देखत हे, तेन ला बहुत बहुत धन्यवाद यार। मोला इतना अपन सपोर्ट करत हे, तुम्हार वजह से मैं अधूरा हूँ यार। ऐसे आगे सपोर्ट करत रहो, आशा करत हूँ अपन ला एक दिन मध्य प्रदेश के ट्रेंडिंग में छाने हैं बस। बहुत बढ़िया भैया। और कुछ जैसे कि आप मन कहना चाहो, आने वाला दिन में कुछ स्पेशल सोच के रखे हो कि मोला कुछ अउ करना है, तो कुछ ड्रीम? आगे आप मन सोचे हो? ड्रीम मोर 100,000 सब्सक्राइबर हो, मतलब 100 या 1 मिलियन। अब नहीं, मोला मध्य प्रदेश में मतलब ट्रेंडिंग में छाना है, मतलब कि मध्य प्रदेश के नंबर 1 कॉमेडियन बनने हैं। अच्छा। और एमा मोला मध्य प्रदेश की जितना भी जनता हवे ने, जितना भी मोर दादी, बहनी, सब मन है, उन सबके सपोर्ट चाहिए। बहुत बढ़िया भैया आप मन के। तो संगवारी हो, हमर साथ में रहिस हे नरेश भवेदी, जो एमपी के कॉमेडियन हे। आप मन ह बिल्कुल आप मन एला पहचानत हो, तो आज एखर मन के साथ बातचीत करे हन। एमन ह अपन जो गांव स्तर से जो मेहनत करत रहिन, संघर्ष करत रहिन, जो सफर रहिस हे, आज यहाँ तक पहुँचिन हवय। 27,000 इनका सब्सक्राइबर होने वाला है और कुछ अपन इनकम भी आना चालू हो चुके हैं वीडियो से। मतलब बहुत गरीबी स्थिति से आगे बढ़िन और ताना भी सुनिन, तब जाके भैया मन ला आज ये पहचान मिलिस हवय। हाँ, और मोला मध्य प्रदेश में ही ट्रेंडिंग में नहीं छाने है, छत्तीसगढ़ में भी ट्रेंडिंग में पकड़ने हैं। और छत्तीसगढ़ के आप हो भैया, आप सपोर्ट करो सब जना। बिल्कुल भैया, छत्तीसगढ़ से भी आप मन ला सपोर्ट करबो। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो ह किसे लगिस हे कमेंट करके बताओ। चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर घंटी ला दबा ले हो, जेकर से आप मन ला कोई भी नवा वीडियो आही त अपडेट ह मिलते रही। तो चलो फिर मिलबो नवा वीडियो के साथ में, इसने ही कोई हुनरबाज कलाकार मन के साथ गोठ बात करत। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।